कि दुश्मन दोनों बेटा के एक साथ मार दिलक। 5 दिन पर लाश मिलल। छोटका के गोरे कटाल। हमरा तो कोनो सहारा नहीं के, कैसे जियो तनी हम। हमरा राशनो कार्ड नहीं के कि ऊपर अनाजो मिलो कि हमार बाबू लोग खाओ। अब कितना कहानी रहो के बताई। कितना कहानी 20,000 सुनानी की लड़का सबके 20,000 मिली। घटना भैला पर आज तक नहीं भल। फार्म भरवा वाला आज तक नहीं भल। जुम करके दिखावा, नाम हम सब आवे के चाहिए। तू पढ़ तारा तो देखिए कि सब कोई पढ़ी। तारा पढ़ाता हाँ तो अब दिखावा। कबूतरी देवी के उम्र लिखल एज लिखल हो। एज पढ़ाता तारा। राउर उम्र कितना बा? 60 बरिस। राउर उम्र 60 बरिस बा। हाँ। लेकिन है कागजा राउर उम्र 38 बरिस बतावता। और लिखे वाला लिख के ले गए। हम का जानी। आधार कार्ड दिखा दे। आधार कार्ड सवेरे से खोजत नहीं के मिलत। अंगूठा लेबे आवत रहला लोग। अंगूठा लगावे आवत रहलक लोग। फार्म उरम भरवाई लोग, अंगूठा लगवाई लोग। हमरा ऐसा हम दी तो हम तो निपुत्र बनी। पूछी उनका से जो हमारा साथ में कितना घटना भइल बा, हम कैसे जियो तनी। जब हम ही जानम, पूछी उनके से। आज फिर हम पहुंचल बानी सारण जिला के मकेर प्रखंड के कैतुका नंदन पंचायत में। और कैतुका नंदन पंचायत के ए पंचायत में जौन भ्रष्टाचार भइल बा, लगातार भोजपुरिया झकोरा ग्राउंड पर पहुंच के दिखावे के प्रयास करता। हमरा दाहिने बगल बैठल बानी कबूतरी देवी। यहाँ से बातचीत हुई। यहाँ के उम्र हालांकि पेपर में जौन सरकारी आंकड़ा बा, सरकारी जौन रिकॉर्ड में 38 साल बा। अब थोड़ा सा जूम करके दिखा दिया यहाँ के उम्र कितना हुई। थोड़ा सा दिखाओ ये जी के अधिकारी पदाधिकारी लोग के भी दिखावा यहाँ की उम्र कितना हुई। 38 साल उम्र बा। ठीक बा, चलिए 38 साल कबूतरी देवी के मान लिहल गए रिकॉर्ड में कि 38 साल यहाँ की उम्र बा। थोड़ा सा कागजवा दिखा दे पहले, कहीं सन कि यही बोला था खाली। तो दिखावा जूम करके दिखावा, नाम हम सब आवे के चाहिए। तू पढ़ तारा तो देखिए कि सब कोई पढ़ी। तारा पढ़ाता हाँ तो अब दिखावा। कबूतरी देवी के उम्र लिखल एज लिखल हो। एज पढ़ाता तारा हाँ। तू पढ़ लेला तो समझा कि पूरा बिहार के लोग पढ़ लिया हो गई। चलो अब थोड़ा सा अगलो पेजवा के दिखा दो। है सब काम यहाँ के कोयले बनी, मनरेगा में यहाँ के काम कोयले बनी। थोड़ा सा दिखावा है पेजवा के है। थोड़ा बाद थोड़ा सा है दिखावा। कैतुका नंदन पंचायत के गरीब जनता के जौना प्रकार से लूटल गइल बा, पूरा खुलासा भोजपुरिया झकोरा करी कि कैसे गरीब आदमी के नाम डाल के और व्यक्ति के पता भी नहीं के चलत है। आखिरी में 14,002 रुपया बाटे ऊपरवा है न साइड में दिखावो। पूरा बिहार के जनता के दिखावो कि 2500 रुपया तनख्वाह खातिर मुखिया केहू ना लड़ेला। ऐसन गरीब आदमी के करोड़ों रुपया खर्चा लूटे खातिर लोग चुनाव लड़ेला और चुनाव के समय में करोड़ों रुपया खर्चा होला। पूरा बिहार के जनता से आग्रह बा कि ये बात के ध्यान दे। दारू मुर्गा और पैसा पर मत जाओ। ये सब लुटेरा लोग पंचायत में आइल बा, जे पंचायत के लूटे के प्रयास करता है। महिला के नाम बा कबूतरी देवी। कागज हम दिखा चुकल बानी। अब एक एक करके हम बात करें। यहाँ के उम्र लगभग बा 60 बरिस। मनरेगा के कागज पर दिहल गइल बा 38 बरिस। चली ठीक बा, 38 बरिस दिहल गइल बा। टोटल 41,000 रुपया यहाँ से अंगूठा लेके निकालल गइल बा और यहाँ के 1 रुपया नहीं खे मिलल। अब हम बात करें। राउर का नाम बा? कबूतरी देवी। राउर घर कहाँ बा? सुल्तानगंज तिवारी टोला। सुल्तानगंज तिवारी टोला। कागज दिखौला हो बबुआ कैमरामैन। अच्छा चली तो कबूतरी देवी रौरा नाम पर है मनरेगा में काम कैले बानी। 1 दिन 10 दिन 13 दिन 12 दिन 13 दिन 9 दिन 7 दिन 6 दिन। एको दिन नहीं कैले। आए हम एको दिन नहीं कैले। कामे नहीं कैले ना, हम कामे नहीं कैले। मनरेगा में काम नहीं कैले ना। राउर उम्र कितना बा? 60 बरिस। राउर उम्र 60 बरिस बा। हाँ। लेकिन है कागजा राउर उम्र 38 बरिस बतावता। और लिखे वाला लिख के ले गए। हम का जानी। आधार कार्ड दिखा दे। आधार कार्ड सवेरे से खोजत नहीं के मिलत।
41,000 रुपया रौरा नाम पर उठल बा। हम 1 रुपया के हाल नहीं की जानत। रौरा नहीं मिलो, ना, रौरा कामो नहीं कैले मनरेगा में। ना, कामो नहीं कैले। अंगूठा लेबे आवत रहला लोग, अंगूठा लगावे आवत रहलक लोग, फार्म उरम भरवाई लोग, अंगूठा लगवाई लोग, वो दहाड़ का बेरा से। लेकिन हमरा 1 रुपया नहीं के मिलल आ ने हम जानत नहीं। माने द्वार पर आई लो रवा अंगूठा लगाई लो, हाँ कागज उगज भरी लो, हाँ। रौरा के बताई लो ना कि का चीज के ह ना ई के आवत रहला द्वार पर अंगूठा के निशान लेबे। नहीं आवत लहन, रवि आवत लहन, फिर हई मुसलमान के बा इस उनकर पोता, फिर हई यीशु मास्टर के बेटा, ई लोग आके रौरा अंगूठा के निशान लेत रहला। वे लोग ले जात लक। माने मशीनवा दोगा द्वारे पर आवत रहला। हाँ चेक करेला ले कई बेर 5 बेर आयल बा लोग चेक करेला कि खाता में देखी पैसा बाकी नहीं, पैसा बाकी नहीं। 188 गो बतावे लोग कि 188 एगो बा बढ़ते नहीं के बार खीस में कहनी कि बा बढ़नी मारो चेक कर बा दूर हमने चेक करवाई, पैसा के ठिकाने नहीं आ चेक करवाई। हर बार यहाँ के द्वार पर आइल बा लो, जब जब पेमेंट भइल बा, कब कब पेमेंट भइल बा हम बता देतानी। एक बार 4,956 रुपया के पेमेंट भइल बा, फिर से 9,381 रुपया के पेमेंट भइल बा, ओकरा बाद 14,002 रुपया के पेमेंट भइल बा। ये जैसे कि 3-4 हाली यहाँ के बताओ तो 1 2 3 4 हाली पेमेंट भइल बा। ऐसे फार्म भरवावे आवे लोग, फार्म भरवावे लोग, अंगूठा के निशान लेवे लोग, फोटो अथी करे घींचे लोग, ये खाता खोलवावे बा, खाता खोलवावे बा। लेकिन रौरा कुछ जानकारी नहीं के कि होत का बा। ना हमरा कुछ जानकारी नहीं है कि का होता का नहीं होता। ने 1 रुपया हमरा मिलल बा। हमरा ऐसा हम दी तो हम तो निपुत्र बनी, पूछी उनका से जे हमरा साथ में कितना घटना भइल बा, हम कैसे जियो तनी, जब हम ही जानम, पूछी उनके से हम कैसे जियो तनी। 4 गो पोता बा, ओकर मुँह देख के जियो तनी। 1 बेटा बा तो पर से गोरे कटाल, 2 बेटा के एक साथ मार दिलन। ट्रक चलावत रहे तो हम तो अपने बिहार के बनी, हम तो जानते नहीं खिए को पैसा के, जानते नहीं खी। दुश्मन दोनों बेटा के एक साथ मार दिलक। 5 दिन पर लाश मिलल आ छोटका के गोरे कटाल। हमरा तो कोनो सहारा नहीं के, कैसे जियो तनी हम। हमरा राशनो कार्ड नहीं के कि ऊपर अनाजो मिलो कि हमार बाबू लोग खाओ। अब कितना कहानी रहो के बताई, कितना कहानी 20,000 सुनानी की लड़का सबके 20,000 मिली। घटना भैला पर आज तक नहीं भइल, फार्म भरवा वाला आज तक नहीं भइल। लोग टटके अथी होता था, काम क्रिया करेला कुछ करेला मिलता, हमरा तो 1 गो पैसा नहीं मिलल। कैसे जियो तनी, हमरा 1 रुपया के गराहित नहीं के भइल। आई लोग चेक करेला, फार्म भरला दहाड़ के अथी कैलक लोग, 1 पैसा नहीं आयल। 1 रुपया नहीं के। यहाँ के कबूतरी देवी नाम बा, 60 साल यहाँ के उम्र बा। मनरेगा में 38 साल उम्र दे के 41,000 रुपया लगभग निकासी हो चुकल बा। यहाँ के जानकारी नहीं खे, यहाँ के अब तक ले राशन कार्ड ना बनल। यहाँ के बेटा के एक्सीडेंट हो गई, बेटा के एक्सीडेंट हो गई, मर्डर हो गई, मर्डर हो गल। 2 गो बेटा के एक साथ तरौरा बेटा के मर्डर हो गई और बेटा के लाश आइल घरे। रौरा आड़ खातिर कुछ नहीं खे, एगो राशन कार्ड भी रौरा अब तक ले ना बनल। कुछ नहीं राशन कार्ड तक नहीं खे। रौरा नाम पर 40-41,000 रुपया भी उठा लिहल गई। उठौले हुई दोसर के उठाई, उनका मेरी खाता बताओ वे ठीक के करी। और खाता उनका ला भेरी बाटे, हाँ घींच के ले गइलन खाता खोलवावेला। मुखिया ले गइले। हाँ